बॉडर में ईद वेझो ईंदई मोटर साइकिलुनि जे फुरनि में वाध अची वई बॉड्र भरिसां डेरा रोड ते ॾींहुं ॾिठे जो फोरू सेप्को लाइनमैन मुख़्तियार अहमद जत खां बिजलीअ जा बिल विरहाइण दौरान मोटर साइकिल हज़ार रोक रक़म हिकु चेक ऐं ॿ टच मोबाइल फोन फुर करे फ़रार थी विया जंहिं बादु ॻोठाणनि जी मदद सां फुरु कंदड़नि जो पीछो कयो जंहिं बाद फोरू मोटर साइकिल रोक रक़म ऐं मोबाइल फ़ोन समेत फ़रार थी विया उन पुलिस खे एतिरा ॾियण ते बाड्र पुलिस जाइ वारदा वारे हंधि पहुची मुआनो करण बाद ॾुहारिनि जो पीछो વધિક ખબરોન અઈ અપડેટ્સ લાય દિસનારો સિંધ ન્યૂઝ વેબ ટીવી